पितोड कितिगूर किलाब आमगे ते नॅशनल फिश नुस्तें भरपूर पडला आमी एकूच काडटे सोहा ओके आयज संडे येते संडे येते संडे काडले कधी काढले हय कोणाक गेले मरे ओके आतां रांदले तांकां बरें फ्रेश आनी सगळें मिक्स धाडे बिडे सगळें मिक्स आहा पांचशां गेला बरें फ्रेश आहा नुस्तें ओके आय एम फ्रॉम Chandor. I oftenly come when this harvesting is done. So good fish. Now they have a good yield also this time. No matter money goes, but it is fresh.